हाँ, तो मैं नाटूं सूं। तू सुणती कोना मेरी बात नै? के कोथळा अर के कोथळे की बात? अरे जिनकी कोथळी ना आंती, वे कोना रहंते के? अर तन्नै खूब बेरा सै अक भाई मेरे भतीजे बहू किसी कारी सै। हाँ, ये बात है। अपणे टुकां नै राखे। मेरा तो के मना कोथळी तै फर्क पड़ता। Our new तो मन्नै बेरा सै, तू चाहवै तो सही। ठीक सै। ए कोन्या, इन कही एक बार, लाइए के कान का फोन है। कोना चाहिए तेरी कोथळी काथळी। बेदस, गिरेहोड़ खानदान की, कि मैं देख का री, अक ना देख का री। ए, मेरी भाभी तो ठीक थी, तू कड़े तै आगी, कुलच्छणी। निकम्मी किते की। हट! हाँ, ठीक सै भाभी, कोई दिक्कत नहीं है, मैं बुरा ना मानती, आऊंगी मैं। हाँ, टेम सा लागते आऊंगी। ठीक सै भाभी, धर द्यूं? बता। क्यां तै नाटी है माँ? तीज त्योहार की कोथळी तो होया ए करे। क्यों होया करे कोथळी तीज त्योहार की? मैं तो के मना जरूरी मानती। अगली के जी नै राणी गहन होगा, वो बहू है, इब्बे ऊंचा ऊंचा बोलण लाग रही है। क्यों, कोई दुखी करया है? न्यू बता मन्नै एक बै। बात होया करे माँ अपणे हक की। अरे एक बात बता, यू कह के तो और शायद उन बहुआं नै, उन्नै नू बेरा है, नाटे काम चालै तो क्यों करेंगे किमे? आगे भी कुछ ना करें वे। मन्नै के धड़ी भरवाणी है। मेरा एक छोरा था, वो लिया ब्याह, भात लिया भरवा, अपनी हत्या करवाओ। कोई आवेगा तो यो घर पड़्या, ना आओ तो राह पड़्या। मन्नै जरूरत कोई ना कोथळी की। तू बता, तेरी भी ना आई कोथळी तो? कड़ै जगह मेरी कोथळी, पहली साल आई थी। मैं तो भूल जाऊं तो ही ठीक सै। इसे भले दिन कड़ै हैं माँ, हैं? भगवान मेरी माँ नै जिंदी राख द्या रे, तो क्यों मेरा बाबू उस डैण नै लेके आवा रे? क्यों उसकै वा निकम्मी औलाद पैदा होती? फिर एक बात बता दूं, दूसरे की कहनी भी ना चाहिए, जो खुद की ना तेरे तो सागी सै फेर, तू क्यों दुखी होती हांडै? मेरे तो सागी कोन्या सै, तेरे कौन किसकी? उम्र तो देख ले, इस उम्र में कोथळे आया करे के? और रही बात तेरी कोथळी की, तू न्यू कर, झोला पैक कर। मैं ना जाऊं, बेइज्जती करेंगे उड़ै। मैं चलूंगी तेरी गेल्या। माँ, एक बात नू बता, या तो अपनी बेइज्जती करवाओगी, कल तू कराओगी इस गेल नै। अरे के बात हो? पर तू बिदकण क्यों लाग रही है? तन्नै खाणा ना मिलता? मैं नू कहूँ, दिमाग ना खराब कर, कित्ते कोन जाणा तन्नै, बैठे रह तू। बिदकूं तो की, एक बात बता, ना चगाए के मांगू हूँ, पीहर सै, हक बणे है। मैं तो नू कहूँ हूँ, जितना जल्दी उस घर तै रिश्ता तोड़ देगी ना, बढ़िया रहोगी, ना तेरी इज्जत, ना उस सुनीता की। फिर करवा लेंगे इज्जत उड़ै जाके, अक नी बेबे? आए माँ, मेरी चाची ताई इकट्ठी होकै पूछेंगी, बैरन अपनी सासू नै क्यों ल्याई है, मैं के जवाब दूंगी? तो तन्नै जवाब देणा जरूरी सै। जब मैं तेरी गेल्या चालूंगी, तो मैं के उड़ै बकरियां के बातें लाऊंगी? कह दूंगी, अक वा मेरी ढब्बण नी है के तारा? हाँ। वो भी तो उड़ै ब्याह रखी है थारा गाम में, और आजकल उसकी तबीयत भी खराब रह है। कई बार फोन आ लिए, अक तू आती कोन्या, आती कोन्या, उसका बेरा भी ले आऊंगी और गेल तेरी माँ तै भी बतला आऊंगी। ठीक सै, करा फिर बैग पैक मैं। तू सांग खिंडा उड़ै जाके। दो चार दिन रोटी पोणी है अपनी, पो के खा लिए, घणा माँ का चमचा ना बणे। चल खड़ा हो ले, कुत्ता किते का, कित आण द्योगे, जाण द्योगे कि ना? ना, ठीक सै, कर ले मन की तन्नै कर ले। हाँ, अड़े घीसणी करी जा थारा ए। ठीक सै फिर। ये तो मौका मिल रहा है हांडण फिरण का। अच्छा बुरा खा के आऊंगी कई दिन पड़का नै मेरी ससुरी धोरै। धोळा बांदर कांजरी, मैं बताऊंगी उसनै, किसे सीधे कोथळी ना देगी, वो तो भाज भाज तिल बांधेगी। ए बहू, ले, आजा बैठ। ना बाबू, मन्नै तो डर लागे है। ए बावली, डरे मन्ना, झूले आ रहे सामण में, आजा, देख। रहण दे ना बाबू, तन्नै इसा तो डाला पे घाल दी, मैं नाटूं था, यो पतला सै, यो टूटेगा, या पड़ेगी गिर मरेगी, मेरी जेल होगी। अरे भाई, किमे ना टूटे, क्यों भूंडा बोल रहा है त्योहार के दिन? हट, आजा, ए बेटी, बैठ, कुछ ना हो, आजा। बाबू, तो पहला माँ झूलेगी। ना, ना, मन्नै तो डर लागे है, कदे डाला टूट जा और मेरी तो कुल्ली टूट जाएगी। चाची की झूलण की उम्र थोड़ी ना है भाभी, तै बैठ, तन्नै झुलावांगे तो। देखियो भाई, थम तो सो रंड मलंग, मेरी बहू नै ना ले रही हो, कदे मर जाया किते, आराम तै स्याणी। मैं नू कहूं, सोण सामण नहीं बोल्या करता इसी। म्हारी भी तो भाभी लागे है। अरे मन्नै तो डर लागे भाई, नदीदा ब्याह होया मेरा तो। तू फूटेगा, परां हो ले। इतना डर लागे तो तू जा भीतर जा। जोर तै झुला दे, जोर तै। अरे। राम राम चौधरी। राम राम बेटी। राम राम भाई, राम राम। और ठीक सै झूला झाली हो रही है। अरे बाबू, के बात, कौन कायदा है? क्यूकर खुला मुंह झुलाण लाग रहे हो ना? ए बेटी, बालक सै, बालक तो बता के बात होगी। तू इन्हों हो लिया कर। के बात होगी? बता, बड्डा आदमी सै, पींग घाली सै, बाळक झूलण लाग रहे हैं। अच्छा, बड्डे की हाजरी जरूरी होया करे बावली। म्हारे कोए रोक टोक थोड़ी सै चौधरण। के बात चौधरण, किमे खबर खाबर भी ना दी, किमे काण मुकाण आए हो के? अर तो सब किमे ठीक ठाक सै? अरे खबर तो काण मुकाण की ए दी जाया करे, आच्छे बिच्छे तो आए जाया करे। हमने न्यू सोची, बार सै, त्योहार सै, उननै तो टेम ना लाग्या, सीधा कोथली का मैं चले जावां। अच्छा। मौसी, चिंता क्यों करे? तेरा पूछ्या पाछे पुचा दें कोथली। संदीप, अरे मजाक नहीं बनाया करे बेटा, रिश्ते नाते देख्या करे, बड्डी है तेरे तै उम्र में। तो मजाक मौसी करण लाग रहे हैं। फिर के बात होगी? हाँ। म्हारे बाळक सैं, जदों मजाक कर लिए तो मेरा के मैं घट गया? अक नहीं चौधरण? ना चौधरण, तू तो पक्की बेशरम है चौधरण, तेरा किमे ना घटता। ले। के बोलण लाग रही है माँ? अरे बेबे, हंसी मजाक चल रहा है, तू बुरा क्यों मानना है? जिब तेरी सासू भी बुरा नहीं मानती। हाँ? ए बेटी। तो भोली है बेचारी। हाँ, ए, कोई बात ना। बता, आज ही कित बैठा बाठा? बैठा छोड़ माँ, झुला। झुलावांगे ना। हाँ। हाँ, झुला बाबू, झुला। हाँ, बैठ बेटी। मौसी नै झुला द्या। हाँ, कोई बात ना, पहले बेटी म्हारी बहू नै झुलाओ। चल भाई, आराम तै रे। ए बेटी, आराम तै कस के पकड़िए। आराम तै। हाँ, कदे मेरा छोरा बिना बहू का हो जा। दादी, अरे यस। हाँ। के बात रे, भाभी अकेले रहण लगे, बाहणा नै झुलाणा भूल गई तू। ऊपर से जा दी बात छोड़ दिए। ए बेटा, डाला करड़ा कोन्या रे। हाँ जी। आए, तन्ने डर आंगण में तो ना मरूं माँ। ए, डर नहीं लगता, डर नहीं लगता तन्ने? ए, भाई, डाट ले रे। हाँ, ना भाई, हाँ। डाट ले। डाटो। ना। लुगाई, तू भी झूल ले ना। ना, मैं के आग झूलूं, ले बैठ जाएंगी दो, कान गड़ा लूं। आजा, आजा, ले। और के? ए मौसी, देखे कदे पींग टूट जाए। या पक्की संदीप नै घाली। देख भाई, एक बात बताऊं, मन्नै झुलावैगा थारा बाबू। ठीक सै। ला। ए, मैं बैठ जाऊं? हाँ, बैठ जा, आराम तै बैठ जा। और के? और के? ना, ना। अरे, या तो मन्नै लगे पींग बैठ गई। हाँ, चल। ए, ले। ए, तो माए बढ़िया लग गया रे। हाँ। और देखिए, हैं, तेरी वो लाओ। ले, छोड़ दे, दिखा, हाथ छोड़ दे। ए, ले, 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 ले। भाई, मौसी को बोल। अरे भाई, डाला ना टूटे रे, हैं। ना, हल्की फुल्की तो हल्की तो जमा 52 किलो की सूं, ए, तेरी का। ठीक सै। ए माँ। हाँ बेटी। तू चिंता ना करे। ए भाई, यहाँ क्यों? का खा रही है, कोई ना टूटे। ए हाँ, ए बेटा, तार देख, बात करांगे इब। ए, बहुत झूली है। न्यू कहा कर, कान गड़ाया कर। ए, झूल रे माँ, पाछा झूल लियो तम। चलो, चाय पाणी कर लो। लागी लो, अपनी सासू का नाक तो तोड़ लिया। नाक, ना, सासू बहुत प्यारी थी मेरी, नाक नुक ना छेड़ूं उसका। नाक तो। है ना बेटी? आ चाय पाणी पी लो, आ जाओ। अरे मेरी माया, जमा सुथरा कुणबा थारा तो, जमा सारे हंसमुख सै। मैं तो आप रोंतड़ा मुंह करया ही नहीं करती। रुत सामण की ए माँ मेरी आ गई री। मेरी आया तीजां का त्योहार, झूलण जांगी ए माँ मेरी बाग में री। जेठा आया ए माँ मेरी। ए भाभी। हाँ। और ठीक सै? हाँ, ठीक सै, आजा, बैठ जा। बैठ जा। राम राम बेटी, राम राम। परमात्मा खुश रखे, जोड़ी बनाए रखे। दूधो नहाओ, पूतो फलो। हाँ। ठीक है, जब आई है। और बोलने का भी कोनी बेरा। तो माँ ए पूछा है करे, फिर के बात होगी घर की? तो शिकल तो सुथरी कोनी, बात तो सुथरी कर लिया करे। हैं? मैं न्यू कहूँ थी, भाभी, मेरा भाई कोनी आया? तमने बेरा है सै, वो तो व्यापार पणा इसा करे सै, दो दो दिन घरां कोनी बड़े, यो भैंसां का लेण देण इसा पड़्या चक्कर। फिर? पूछा है ना। गाड़ी ले रहा, दिन दिन में आ जांदा। म्हैसें चाहिए थी इस गांव में बतेरी म्हैस है, म्हैस भी दिखा देंदे। फिर के बात होगी, मैं आ गई, मैं मिल चलूंगी तेरे गेल, मेरी भी घुमाई हो जाएगी थोड़ी सी। न्यू तो सही कहो भाभी, बस थारे घरां ए जांदी होगी, और तो कित्ते कोन जा। घरां बैठी बैठी तू तो आप फूल गई। फिर फूलूं क्यों नहीं री ननद? एक बात बता, घर का दूध, घर का घी, यूं भी मोटी ना होंगी तो कद होंगी फिर, हैं? जमा संभाल कर रख रखी मेरे भाई ने तू। और के, जमा घणे लाड करे है। के के ले आई है? के के ले आई हूँ, के सामान था, कोथली ले आई, तेरा सूट ले आई हूँ, तेरी सासू का सूट ले आई हूँ। ले बता, मेरी सासू मर गई, खप गई, उसका इब क्यों ले आया करे है? फिर के बात होगी, उसकी छोरियां ने दे दिया उसका नाम का। हैं, देख ले, देख ले मेरे भाई और मेरी भाभी मरेड़े लग के लिया। अरे क्या देख नंगड़ खानदान तै आंदा भी कोनी कोई भी, चिड़िया उड़ के भी कोनी आंदी इनके गाम तै। तो मैं तन्नू कुछ छोरे का जमाना से कर दिया, मेरा के तो इसे भाग फोड़े, इसी निकम्मी रिश्तेदारी मिली, मन्ने के बेरा था नी। माँ, थमने अच्छा भला बेरा है, अक मेरा भाई कोना, फिर भी थमने ताने मारण तै फुर्सत कोना मिलती। मैं क्या करो बार बार? चुप हो जा, जिसी बात होगी उसी कही जाओगी, गुस्सा क्यों उठा है? ये क्यों कोसै है, रहण दे। त्योहार के दिन आवै सै, न्यू नहीं बोल्या करै बहू नै। ओहो, बहू, हैं? बहू का गाम तै किमे आणा भी तो चाहिए। सुखी है बहू, बहू आड़े हांडै जाकर कोई लेणा। कुछ लेण देण है के? हाँ? तो और के होया करै? बहुआं के भाई आवैं, कोथली ल्यावैं, सीधे ले। किसे का भाई ना हो तो कित तै आ जा, किसके भाई बणा ल्याऊं माँ? हाँ, सारे मर गए के? कोई बुआ का रे, कोई मामा का रे, कोई काका का रे, ताऊ का। किसे का। हाँ। बार बार में ताने मत ना। पर किसे के लिए बणा के तो कोनी राखदी। ए बेटी, तू ए चुप हो जा, जा चा पाणी बणा ल्या। इसकी तो आदत सै बोलण की, इतनी ना गोळ्या करै है, जा। मम्मी न्यू भी ना देखती कि दूसरा रिश्तेदार घर ना आ रहा है, सबके सामने न्यू। दूसरा कौन है? मेरे अपने हैं, तन्नै दूसरे लागैं ये। चल, अपणा के आगै भी मत। देख ले, मेरे मरे पाछै तन्नै दूसरे समझेगी या, और तू डरिए ना आया करिए। चल, आज तो मम्मी के आगै कही, औरां दिनां भी कही जाया करै तो कोई आ जा माँ। कहूँ कहता कोनी, जिसी बात होगी उसी कहूंगी, मन्नै डर लागै तेरे तै, हैं? इसा डर लागै तो मंगा ले कोथली सुनार अर सीधे सब किमे, झड़का लागै साची बात कहंदे। कोई ना, कोई ना, छो ना ठावै, कोई इतनी नहीं बोल्या करदे। कोई नहीं। अपन बड़ी शांति भी रख्या कर। बता, बगड़ में सारा ठीक ठाक? जमा कती राजी हैं सारे। फिर इब तू दो दिन रह जाइए। ना, ए रहण का टेम सै के, थारे भाई घरां कोनी, तमनै बेरा सै। ओहो, मैं तो कुकर आऊं, यो बुआ का किसे काम का कोनी, नहीं मेरा जी करे जै दो चार दिन रह आऊं तेरे धोरै। यो न्यू ठाली बैठण का टाइम सै के तेरा, हैं? अरे किमे सोच ले, देख ले, इन दीदां नै क्यूँ बंद करके बैठा तू? के कह दी मन्नै? के कह दी? मैं तो किसे का नंबर टोहूं था। ये तड़कै है ना, दुनिया मुंह में गू देगी ना, जब तेरी आंख अपणे बढ़िया तरियां खुल जाएंगी। तो इसा के कर दिया मन्नै? तू तो राशन पाणी लेकर मेरे ऊपर चढ़ गई। तू तो कदे कुछ ना करता, ठीक है, चाहे कुछ भी होए जाओ, अरे कोई बात हो जाए उसका समाधान भी काढ्या रै। चल छोड़ इन बातां नै, तन्नै घर में दिखता कोना के कौन पधारया है, हैं? वा छोरी अर उसकी सासू। अरे ते भागवान के हो गया फिर? बालक सै, आगी, डट के दो दिन पाछे चली जाएगी। आण का तो बहाना है बाबू, अर कोथली तो पाँच दिन पाछे जावै ना रे। तो कोई बात ना। भाई, इतना इंतजार किसका सै, हैं? अर देख, छोरी तो चल सोच भाई आगी, फूट तो उसकी सासू के रहे हैं। और मुंह ठा के। हैं? अरे शर्म, न्यू तो देख ना, ये बता हट्टी कट्टी मुस्टंडी पड़ी सै, करके खा सकै थी, पर ना, आगली का तो हांडण फिरण जी का ना, हांडण फिरण का तो एक बहाना सै। तन्नै बेरा है ना वा किसी है, पक्की लाल उतरी सै। मैं न्यू कहूँ, गाम का एक घर नहीं छोड़ेगी, जड़ै म्हारी चुगली ना पीटै वा। थम ए देख लो बाबू, आई नै उसनै वार भी कोनी होई है, जाके बैठगी पड़ोसियां कै, के काम सै उसका उड़ै? बेटी, तू क्यां तै इसकी बातां बात मिलावण लाग रही सै? अर तू सुन ले गेल्यां आळी की बात। मैं बालक कोनी, मन्नै भी सब दिखै है। बातां में बात मिलाण की कोई जरूरत ना हमनै। तो कोई बात ना, जब डट जाओ ना, एक दो दिन की तम थ्यावस नहीं रख सकती बेटी। मैं कहण लाग रहा हूँ, कम से कम मेरी ए मान ले। और वा गेल्या टिक जांदी वा। ए मेरी बेटी, गेल्या वा न्यू आई होगी, जवान बहू ना, बालक नै कोई घर तै बाहर काढ के राजी ना सै, न्यू करके वा आगी, तू भेज देगी अपनी बहू? रहण दे, घणाए महात्मा ना टूटै, ठीक। अरे कोथली काथली तो पोंच जाए, पर सबर कोन्या था ना अगल्यां कै, न्यू था ना अगल्यां भाई सौतेली सै, कित ना पहुंचावै, बेईमाना भीतर में बड़्या उसकी सासू के मैं। अर देख ले माँ, आपां इतना करां हां। बता। अबे ऐसा काम कर रहे हैं अपनी। अरे के ना करया, पाल पोस के ब्याह दी, थ्या दी, सब किमे करया, आगे तो आगे, अर फिर भी मैं सौतेली कहवाऊं हूँ, रोणा तो मन्नै आड़ै सै। अरे तन्नै भागवान सब किमे करया सै, मैं जाणू सूं, अर बात तो तम भी ठीक कहो, जब फोन कर दे, अर तो थोड़ा चल्या जाए, जाके लिया आवे, पर इन्नै फोन भी तो कोन्या करया ना, बात तो इनकी या भी तो गलत सै। हमेशा तो ये गलती में रहे हैं ये, ठीक, पर वो बात सब गलती मेरे में काढ दे हैं। और सगी तै भी फालतू राखी सै मन्नै ये। और फिर भी कचोट सुणूं इनके मैं, इब सासू नै लेकर बैठ गई। तू न्यू मत करया कर, देख मेरा जी दुख पावै है, मैं ना जाणू सूं, करया किसने? तू कुछ ना जाणता, तूने की मेर में सड़ै, मन्नै तेरा सारा मैं किसी की मेर कोना लेंता, मैं तो तेरी मेर में बोलण लाग रहा सूं, तन्नै करया है इन दोनों का पता। ये कोड कोड थी, तन्नै ओड जोड़ कर दी, ब्याह दी, थ्या दी, और तू ना होए तो बता मेरा के जीणा मैं जीणा था स्याणी। और तू चिंता ना कर, मैं ज्यूकर तम दोनों कहोगे ना, मैं न्यू ए करूंगा। मैं थारे तै बाहर आज ताईं नहीं गया, अरे तो भागवान मैं इब क्यूकर चल्या जाऊंगा? तम जो देण की कहोगे, मैं वो ही दूंगा, जोड़ पे देण की कहोगे, मैं जब भी दूंगा। बेटी, मैं थारे तै बाहर कती कोन्या चालूं। चिंता तो मन्नै उसकी सासू की सै, ठीक? मैं न्यू कहूँ, रोटी पीटती हांडेगी वा सारे गाम में। तो उसकी सासू नै मैं आप देख लूंगा। जो लेणा देणा है ना, बस कर करा दे इन्हें डगाड़ दे। अरे तो ठीक सै, सांझ नै चाल मेरी गेल्या एक बार बाजार में जाके जो लेणा। बाजार में जाण की कोई जरूरत ना है, संदूक में बतेरी तिल धरी है। बस तो फिर कोई शाबाशी ना दे, चाहे कितना दे ले उनती। तो फिर इस तै अच्छी के बात सै, देख दो चार तमने जिसी भी देणी है, पुराणी दोराणी, अर इन्ने टपाओ आड़े ते। ठीक सै। इसी बात सै तो। या बूढ़ी सही कह सै, तेज तो बहुत घणी है या, आड़े क्या खातर आई सै, के तो बात लेण आई है। अर के मन के मोर इसके दिमाग में चाल तो नहीं रहा है। एक दो दिन में डगाणी पड़ेगी, इस समय भलाई सै। हाँ। कती मैं न्यू कहूँ रांड के गुलाम देखे, कहते थे, अरे, कती बाणा भूल गया, तू तो कदे फोन तू करे ना, कदे हारी बीमारी तू पूछे ना। रे भगवान ने है ना, दो बाण दे रखे हैं तेरे, ठीक है, लक्ष्मी का रूप हो, पर तन्ने तो मरी मान ली। क्या मैं मरी मान ली बेबे, क्यों इसी बात करण लाग रे? दांव तो पूछण लाग रहे हाँ, बुलाणे और रह गए। तेरे ब्याह में ना माँ ने खड़ी खड़ी बुलाई थी, रे मेरे सागी भाई का ब्याह था, और पाछे तेरी बहू का तो कोई तीड़ दुआई हो, कोई नेक टेला करवाया हो। एक बात बताऊं भाई, वो तो शुक्र मान अक मेरे सासरिये बढ़िया है, जा लेकर जा घटिया, तो थारे पै बच्चे मन मार के काट दो, तम तो उचित ना लियो। इसी बात क्यों करे बेबे, बढ़िया घर बार टोया था हमने, कोई न्यू थोड़ी ना कि आया गया घर में ब्याह दियो, अगले जी बढ़िया सै। और इसी बोली बोली बात करण लाग री, तेरे गेली सै तेरा भाई, कद न्यू सोच दियो, फोनां तै न्यू बेरा पाटे कि भाई जीवै है कि मर गया। देखा हो तो किसा गेल सै, बस बात बनानी सीखी है सदा। हाँ जीजी, तेरी सासू कड़े जा रही है? के बात हो? ताई कान जा रही है। ताई कान के करण चली गई? हाँ, तो अगली आई है ताई खातर थी। ताई खातर के मतलब? अरे मतलब यो सै, वा ताई तारा कोनी के, वा इसकी सासू की सहेली लगा ले, चाहे भाण लगा ले। पीहर कट्ठा है इनका। हाँ। फोन जाया करते, बीमार हो रही है। जब तो मेरे गेल आई है, भाई मिल जाएंगी। तो फिर यो बेरा तो म्हारा हाथ पुचा लेंदी। तो के हो गया? अगले की सौ साठगांठ या कोई बता नाराज होने वाली बात है। इसी बात करे सो तू, फोनां का जमाना चल रहा और फोनां पे होगी होंगी बात। ए भाभी, मैं बताऊं, इस बात का तो दुख मानना ना, मेरी सासू क्यों आई सै, कड़ै गई सै, कड़ै उठै बैठै, उम्र खा रखी है, उसने सारा ज्ञान सै। तेरा काम सै ना, तू वो कर। एक बात बताऊं तन्ने स्याणी सी, एक तो कोथली बांध दे मेरी, क्यों हम तड़के सवेरे लिकड़ांगे सासू बहू पहली ही बस्ते, अर एक कोथली बांध के दे दे तू संदीप ने, सुनीता के नाम की, जाके भाज के दे आवैगा। आई भाभी, तन्ने दाऊ न्यू बेरा सै, उसका धणी तो फौज में सै, कोई आणिया ले जाणिया सै कोन्या, तो संदीप ने घाल नहीं दे। क्यों टेंशन मारी सै बेबे यार, क्यों तेरी भाभी ने कह सै, मैं करवा दूंगा सारी तैयारी। अर सुनीता ते भी दे आवांगे, इब सी तो टाइम कोन, थोड़े दिन में चल्या जांगा। हाँ माँ, आऊँ हूँ। तो और थोड़े दिन की फिर के सामान लकड़े पर जा, मैं सासू आ ली। मैं ले दूंगा सारा सामान सै जो। ले दिए भाई फिर, हैं? और हाँ, तो सवेरे बखत ते जावांगे हम, फिर न्यू को याद ना दवाई थी। तो ठीक सै, के रात ने लिकड़ेगी? के ल्या देगा? तेरा दिमाग तो ठीक सै, के करण लाग रहा है? क्यां की कोथली? अरे तो आ रही सै छोरी, तो खाली हाथ थोड़ी ना ताड़ांगे। सब किमे उस दिन धोरै, बकवास कर रहा। हाँ माँ मिलाण लाग रहा उसकी मैं। मेरी बात सुन ले कान खोल के। इब ती तो न्यू सोचूं थी संदूक में तो दे दूंगी, पर इब तो देणी ए कोनी कोथली। अरे पाटी कातर भी कोनी दूं तै। अरे बावली हो रही है के, भाण बेटी घरां आवे तो इसी सी भाण बेटी होया करे। तो या के सासू ने लेके आगी, शर्म कोनी आई इन्ने? अरे तो सासू भी और किते आई थी, अपना आगी तो अपना फर्ज बने सै, इब के करां, ताड़ी थोड़ी जा। डेरा गाड़ के बैठेंगी ये, कित्ते कौन डिगे, मैं बताऊं। हम बे डेरा गाड़ के बैठेंगे, अच्छा लागे है सासू इतने दिन न्यू बहू के पीहर में। देख लिए तू, अर जे आज कोथली पुचा दी नी इनकी, इन आदत पड़ जाएगी। आगे फेर आड़े डेरा गाड़ लेंगी, फेर आऊंगी कोथली लेण। क्यों सर पर चढ़ावे है, न्यू सोचेंगी डर गई म्हारे तै। स्याणी तो करां तो करां के, घर ना आवड़ा मेहमान की इज्जत करया करा, घर ना आवड़ा कुत्ता हो तो उसते भी रोटी गेरनी पड़े सै, ये फिर भी मेरी भाण सै। तन्ने कोनी तेरा ढूंढ बसाणा, उजाड़ के मानेगा। माँ का तो तेरे में एक भी गुण कोनी। मेरा फैसला यो है, नाट दे अगली ने, बता दी है। और ऊपर तै होके चला ना जाइए, ना मैं जांदी रहूंगी। ये तो जुल्म हो गया भाई, निन्ने देखे तो कोई और निन्ने झेरा। सालू ए, ए सालू। हाँ माँ। ए बेबे, एक बै पहला बैठ लियो। ओह। क्यों दुखी होती? संदीप ने कहा बाइक पे चली जा, तू भी पाई पाई डिगी सै। के करूं? मखा सहज सहज हो आऊंगी बेचारी धोरै, हो आई। हाँ, तो न्यू बता क्यों रहा? हाँ, मैं बीमार बीमार बताऊं तो क्यों रहा है? होना के था, बहू बेटे सेवा कोनी करते। रहा खया खसमड़ा हो दारू पीवे है, वो दारू के आज तै पीवे है, ब्याह होया जब तै पीवे है। आधी तो वा इन दुखां ने बीमार बना रखी है। मेरी तो इतनी पक्की ढब्बण होया करती, हम तो दोनों हो ना बेबे, कट्ठे गोबर बटोला करते, पर मैं पेची खेल के उसका सारा गोबर जीत जाया करती। तेरी हांसी बतावै सै माँ, तेरा भी बचपन याद आ गया। इब देख ना, ये बचपन की बात रहेगी। ये थारा तो फिर भी सुख में साझा है, या बेचारी तो भतेरी दुखी। वो ताऊ तो शुरू तै दारू पीवे है। ए हो जा शालू, किसे किसे नै सारी जिंदगी सुख ना होंदा। और मौसी, हाँ भाई। मिल आए के थारी फ्रेंड तै? अरे, मिल आई भाई। अच्छा। हाँ। ठीक ठाक सै? कत्ती जमा बीमार हो रही है, बता। अच्छा, वो तो हमनै बेरा ए सै। के ढंग सै, के नहीं उसका। रहण दे बेरा, माँ तो कती को गई ना भीतर, सियाळा में सोती है, बड़का ना मेरी सासू गेल चली नहीं जा। कोई बात ना, कोई बात ना, ना गई तो। और वो एक बात करनी थी थारे तै। हाँ, बोल बेटा। मन्नै कहूँ था भाई, थम इब जाओ चाहे काल जाओ, अच्छा। चाहे काल सांझ नै चले जियो। हाँ, इन्हें बंद रख्या कर बेटा। कोई ना मौसी, कर लेंगे। ए, न्यू। तो न्यू कहूँ था, वो कोथळी आळा इब की बार कोनी बैठे हिसाब। क्यों? फिर अगली बार पुछवा दूंगा, क्योंकि वो मेली बहू का चाचा छोरा एक्सपायर हो रहा है। अब तो अच्छा कोन लागे, वा न्यू कहेगी, आपकी भाण के चक्कर में देख कुकर बावळा हो रहा है, उसते तो सीधा कोथळी दे है और म्हारे घर नै मातम फैल रहा है। तो मौसी, अगली बार देख ले, अगली बार सुनी डाल पुछवा देंगे। शालू, आपां दिन तो पहले आ लिए थे इनके, और जब आपां आए, जब सारा कुणबा पींग पै झूलण लाग रहा था, हंसी मजाक करण लाग रहा था। फिर मेरे न्यू समझ में ना आती, इसके बहू के काका का छोरा चाणचक देसी नै कुड़ मर गया। वा तो माँ मैं के बताऊं, यो बतावैगा अक कुआं दाग पै गया है। अरे, दाग पै कुआं गए तम दोनों जणे, और आ भी लिए। मरया हो तो ना दाग पै जा। 2-3 दिन हो। अरे ओ, रहण दे, सारी बातां नै जाणू हूँ मैं। तेरा बाप बोल्या ना इब ताईं सीधे बाबत, तेरी माँ बोली ना, तेरे अर तेरी बहू के में घणी बड्डी बीमारी होगी थी, जो तमने या बात बणाई है, अक न्यू कह देंगे, वो कह देंगे। मेरी बात सुणे। छप्पन भोग बणे सैं इस घर में, पींग झूली जा सै इस घर में, नए नए कपड़े सिल रहे हैं, बोला भाई मर रहा है, है बेशर्म। हूँ तो मैं ना भी आऊँ है, क्यों भगवान की दी मेरा सब क्यां की मौज है, अन्न तै धन तै सब के भरया है, पर मैं इसकी गेल्या बेरा क्यों आई हूँ? तेरे बरगे कुत्त्यां की औकात देखण, अक थारी के औकात सै। न्यू ना सोचो अक या भाई तेरी सगी भाण कोन्या, पर म्हारी सगी बहू है। अर मेरी जित बहू की दुर्गति हो ना, उड़ै मैं आगै खड़ी पाऊंगी। और रही बात सीधा कोथळी की, लेकर जाएंगे के इसका हक ना हाड़ै। हमनै हक की जरूरत सै भी कोन्या। म्हारे टेम पर बहू के सीधा कोथळी पहुंच जाओ, हमनै के जरूरत सै? इब तो यही सीधे कोथळी बाबत रोए हैं, कल नै टाबर होगे तो ये भात बाबत रोएंगे। एक बात बताऊं तमने, मेरे टाबरां का भात कित करेंगे? मेरे ब्याह में मेरे मामा ने रुपया लाया था, नाट गया था यो तो। बात सुण रै छोरा, खेलणी मेलणी माता देखी होगी, हाड़ फोड़ खसरा अपणी बहू की गेल्या आ रहा है। थोड़ा सा दिमाग कम चलाइए, जितनी तेरी उम्र होई है ना, इतने तो मन्नै बाळक खिला लिए। जा, खेल ले, तेरी बहू नै भी समझा दे। आज चा प्याऊंगी तन्नै, आज। हाँ, आया। बीपी हाई ना करा, आजा। सीधे ना दे इनके, मर गया अगले पाछले। ते मेरे भतीज। बता, प्रकृति का आगे के कर लेगा एसी, के कर लेगा कूलर? पेड़ पौधे की न्यारी ये बात सै। दुनिया काट दे है, पीट दे है। चौधरणे। राम राम जी। राम राम जी। सांझ की राम राम। सांझ की राम राम। बड़ी सिली सिली बाल ली जा रही है। और पेड़ पौधे की तो न्यारी ये बात हो। हाँ जी, आज तो गर्मी तै खूब दाव राहत मिली। हाँ। रोटी पाणी तो खा ली होगी। तेरे घर की के रोटी पाणी खाएंगे, हैं? अरे माणस बसैं हैं। अरे जनावरां का घर है यो, इस घर नै चिड़ियाघर कह्या करैं। बेरा तन्नै? चौधरी, किस बड़ बात करण लाग रहे हो? माड़ा देख के हिसाब सर बोलो ने। अरे चौधरी, हिसाब भी मन्नै सिखावै है, हैं? हिसाब किताब तो तू भूल रहा है। जो तेरी पहलड़ी बीरबानी थी, उसने के कमी छोड़ी होगी तेरे ताईं? अरे फूल सी छोरी दे दी तेरे ताईं, अर तू उसकी उस अमानत नै कोना संभाल पाया। इसा है, 2 दिन खातर, 4 दिन खातर आए हो, अपणा सुथरी तरियां रहो, खाओ पियो, पाछली बातां नै कुरेदण का के मतलब होता है? के सोच राख्या सै आपने? मतलब सच्चाई सुणना ना चाहता, कि दर्द हुआ है, हैं? इब तू न्यू बता, वा बीरबानी तेरी गेल्या रही भी होगी, तेरी छोरी भी जामी है, हारी बीमारी में बेचारी चली गई, उसने जांते जांते तेरे ते के कुछ ना कही होगी? अक मेरी छोरी का ध्यान राखिए, या तेरी मेरी छोरी है, इसने बढ़िया तरियां पढ़ाइए, लिखाइए, हैं? अर एक बेटी और भी तो है, उसकी भी न्यू गति हो रही है। कदे संभालता ना, धंभालता ना। बुरा ना मानै चौधरी, नासां में कीड़े गेरण की कोई जरूरत कोन्या। जो बात कहूँ सूं ना, काम की कहूँ हूँ। मानना तेरी मर्जी अर ना मानना, अरे या चमक चांदणी आएगी, तू सब कहना भूल गया। बात तो आपकी ठीक सै, मानूं हूँ, पर इब न्यू बताओ, मेरी गलती कड़ै सै? आखिर मैं मर्द माणस ठहरया, इब जो आ रही है उसकी ना मानूं, तै मर गया। इब घर तो मन्नै अपणा भी चलाणा सै ना, मैं एकला के कर ल्यूंगा? ना ना, बात तो तेरी जायज है, एकला तो के कर सकै है, एकला तो वा करगी बेचारी, अपणी बेटियां नै छोड़गी, हैं? आज उसकी आत्मा परमात्मा धोरै जा रही है, वा देखती भाळती भी होगी, तन्नै सुणती गिणती भी होगी। अरे तू तो अपणे परिवार में पींग पै झूलण लाग रह्या है, तेरी बेटियां नै के बिगाड़ दिया? उन कानी तो देख, इसनै जब ल्याया होगा तू, तो न्यू तो कही होगी कि मेरै दो बेटी पहले भी हैं। कम तै कम वा ना करती तेरी बेटियां का, तो तू तो टेम तै संभाल। मैं न्यू ना कहती अक हम क्यां के भूखे हां, अक तेरे बार त्योहारां की भूखी है मेरी बहू। ना, मौज है भगवान की दी। मैं तो इसकी गेल्यां सिर्फ तेरी आँख खोलण तै आई हूँ। ठीक सै? अरे जींदे जी कर जाए इन छोरियां का किमे। ठीक कहे चौधरी। अर यो तो तेरी बेटियां नै घर परिवार ठीक मिल रह्या है, ज्या काम बण रह्या है। जै तेरे बेसर होवै तो उनके बेचारियां के कीड़े पड़ै। संभाल ले आगत रहते ना, आगे मरया पाछै उसनै बेचारी नै के मुंह दिखावैगा? वा बूझैगी तेरे तै, अक तन्नै मेरी बेटियां का करया किमे, तो सै कोई जवाब? कोई जवाब कोन्या तेरे धोरै। यो जो तेरा बेटा सै ना, यो सांपां का बाप कह लिए इसनै, अर इसी इसकै रांडी आ रही है। अर या जो तेरी लुगाई है ना, या सिर्फ अपणे बेटे बेटे का करैगी, तेरी बेटियां का नहीं करैगी। आगे तेरी मर्जी है चौधरी, मन्नै तो सिर्फ तेरे कानां में ये बात घालण तै मैं गेल्यां आई थी, ना तो मन्नै कोई शौक कोन्या। बहू के पीहर में मेरा के काम है? कानां में बात नहीं घाली आपने, आपने तो मेरे दिमाग के पट खोल दिए। अर या बात तो आपने बहुत बढ़िया कही। वो तो इन्हें घर बार ठीक मिल रहा है, जिन पैड़ां मैं चाल रहा हूँ। अगर जे किसे गरीब खानदान में होती तो आज तो ये फांसी खा ले। अर यो सारा सब कुछ जो भी आज करया धरया है ना, यो बिगाड़ सारा इस रांड का करया ओड़ सै। अर आप आगे मेरे घर में, आपने मेरी आँख खोल दी। देख। तो मन्नै बेरा पट गया मेरी गलती का, नहीं तो मन्नै ना एहसास होता। मैं तो तड़के अपणी बहू नै लेके अर आड़े तै रफा दफा हो जांगी। ना मन्नै तेरी तीळ चाहिए, ना तेरा तागा। बाकी है ना, तेरी बेटी इतने से में राजी हो जाएंगी, अक उसके घरां भाई ना तो बाप पहुंच गया टेम पर बार त्योहार नै। इतना सा नहीं जी, मैं चौधरण जितना उनका हक बणे सै ना, वो सारा उन्हें दूंगा। मेरे तै जो गलती हुई है, उसका मैं पछतावा करूंगा, ताकि तड़के नै जब मैं आँख मूंदूं, तो ऊपर जाके इनकी माँ की गेल्यां मैं आँख मिला सकूं। उसकी आँख मेरे तै जो सवाल करे, मैं उन सवालां का जवाब दे सकूं। ठीक सै चौधरी साहब, मेरा तो इशारा था समझाण का, बाकी मन्नै ना बेरा था तू इतना समझदार है, एक दो बात पकड़ जाएगा अर बढ़िया है। अपणा घर बसा बढ़िया तरियां अर अपणी छोरियां नै भी संभाल। ले चालूं मैं भी। ठीक सै जी। हाँ। ओहो हो। संदीप रे, बस ना सोण में कोई कसर नहीं रह रही भाई। क्या हो गया? या मुट्ठी बंद थी ना आज ती। नू समझ ले या खुल गई। नू कुकर के बोलण लाग रही माँ, के बात होगी इब? अरे इब तो कुछ होया कोन्या, पर होती हाण वार कोनी लागे भाई। तेरे बाप नै समझा ले। ये मन्नै देख्या है, देख्या के है, कानां तै सुण्या भी सै। लाग रहा है शालू की सासू गेल्यां पत्ते फोड़ण। अर मैं नू कहूँ लपेटे में लेण लाग रही सै सब क्याहें में। अर तन्नै भी बेरा है, तेरे बाप नै मैं डांट रही हूँ, इतना डांट रही हूँ, समझाण लाग रही हूँ, इतना वो समझा है। अर ईब उसके दिमाग में वा भुस भर दी ना उसनै, तो फिर देख लिए। क्यां में इतनी टेंशन लेण लाग रही है माँ? अरे के घणा खर्चा हो जाएगा, दो धोतणी पकड़ा देंगे, घणा तो घणा 5000 रुपया खर्चा ला ले, सारी उम्र थोड़ी आड़ै बैठी रहेंगी। टेंशन ना ले तू। अरे 2-4 हजार की बात कोनी, इसका ना इन टिंगरियां में मन सै, अर मैं न्यू कहूँ सब किमे डगा देगा। इसने मेरे ते ब्याह भी न्यूए करया था, अक ना इन टिंगरियां नै पाल पोस के बड्डा कर देगी, ठीक, माँ मिल जाएगी इनने। तेरी दादी तो साफ नाटगी थी, अक और बालक ना चाहिए, वो तो मैं जिद पड़गी, अक ना एक तो अपना होना ही चाहिए। जब जाके तू पैदा होया है, अर ईब यो सब किमे तेरी आंखां के स्यामी होण लाग रहा है, अर तू होण देगा? माँ, किमे न किमे तो राह घाट घालणा पड़ेगा। भाई। अर ये देख कड़ै डूबी सै कोथली के ऊपर। अरे इसा बढ़िया घर में ब्याह दी, इसा ठाडा घर देख देख के तो सारा काम कर दिया। मैं न्यू कहूँ भूखी नीत की सै, भूखी नीत की। इनकी नजर सै अपने इस प्रॉपर्टी पर। अक बाप नै क्यूकर काबू में ले ल्यां, ठीक, अर सब किमे म्हारा नाम हो जाएगा, अर ये रह जाएंगे एक पल्ला झाड़ते। भड़क ना ले तू माँ, बाबू नै ही संभालो पहले जाके, देख और भाई, काम पाछे ही करूँगा। ईब ते मन्नै संभाल लिया, संभाल लिया। ईब घर में तू सै जो कुछ सै, मेरी तो आस सब किमे तेरे ऊपर सै। भड़क ना ले माँ, ईब तो बाबू तै बात करनी पड़ेगी। भाई, जितनी जल्दी होती हो ना, उतनी जल्दी तू उससे बात कर ले, ठीक? मन्नै तो इब आस उम्मीद तेरे तै है, अक तू उसनै काबू में कर सके, बाकी मेरे तो हाथ तै तो वो लिकड़ लिया। माँ, तै भी तेरी डोर ढीली ना छोड़े, करड़ा राख बाबू नै, अर आगे की कहाणी मैं आप रच दूंगा। बेरा ना के होगा, के ना होगा। उम्मीद तो सही इस तै कर लेगा काबू में। भागवान सुणै है? संदीप है? के बात होगी बाबू? क्यों क्यों पुकार रहे हो? के हो गया? संदीप कड़ै है? संदीप? वो बहू नै बुला लो। मधु। ये रुक्का पुकार और कुकर किलकम किलका हो रही है, सो डट भी जा रहा हो। के पंचायत बैठाओ आदमी। हाँ, तो फिर आकड़ै क्या सै, बाप है तेरा? भाई, कोई बात होगी, मन्नै जब कट्ठे करे सो तुम। के तबीयत पाणी तो ठीक सै ना बाबू? सब ठीक सै। स्याणी, मन्नै आज एक फैसला लिया है। के फैसला ले लिया नया? जो भी मेरे धोरै सै। पे सारे फैसले तू बूझ कर लिया कर। चल बता दे इब्बी भी। जो भी मेरे धोरै सै ना, मेरी सारी संपत्ति का आज मैं बंटवारा करूंगा और उसके पांच हिस्से करूंगा। जो पांच बंदे तो वो होगी मैं, संदीप और दोनों छोरी। पागल है के? पांच हिस्से क्यां में करेगा तू? बाबू। क्यों भाई? के बाबू थारे? ऐसे तो पांच? अरे वे ब्याह दी थी दी, उनका आगे सब किमे ना करे, बात छुच के सब किमे है। सारा किमे पड़्या है, कल नै इसका पाटड़े पे भी जाके खड़ा होणा पड़ेगा। और जमीन दिया पाछे छोरी का कुछ ना रहा, रहा। क्यों भाई? ब्याह होए पाछे छोरा छोरा ही रह जा है, और छोरी वे बिराणी हो जा है के? तो बाबू, मैं के न्यू कहूँ, पराई हो जा है, पर एक बात बता यार, नई ये प्रथा चलाओगा तू के छोरी लेगी जमीन नै? बाबू, छोरियां का हक यो होया करे कि उनने ब्याह होवे, थ्या होवे, और उनके बाद छूछक करे, बस। और मैं न्यू कहूँ सूं, जिसके संस्कार माड़े हों, वे ले जाया करे छोरी अपनी जमीन जामीन। अर के भाई कोए कमजोर घर तै हो, जिब देणी भी पड़ जा। ये तो ठाडे घर में ब्याह राखी सै, इन्हें जरूरत क्यां की है? बाबू, मैं न्यू कहूँ थी, सवेरे होते तो मैं चली जाऊंगी। मन्नै इन सारा के मन देख लिए, म्हानै कोना चाहिए इनकी कोथली सीधा। रो के करया, वो के करया, ठीक सां हम। तन्नै है ना बढ़िया घर में ब्याह दिए ना, म्हारे खातर वाए बड्डी बात। बेटी, या भला रे न्यू रहेगी, अक तू किसे ठीक ठाक के चली गई, नहीं तो या के चाहवै थी, या तो न्यू चाहवै थी तुम दोनों नै किसे लंगड़े लूले, किसे दीनहीन के ब्याह दूं, ताकि किमे लेणा देणा ना पड़े। इसके मन में शुरू तै लोभ भरया सै। अर इब यो छोरा तो तन्नै इसा बणा ए दिया, तन्नै तो मैं और इसा बणा दिया था। मत भूलै, औलाद एक सै ना तेरी, अर तो मेरी तीन तीन सै, तू एक कान्या देखै तो मैं तीनुआं कान्या कोना देखूंगा के? बाबू, तो यो तो गलत करण लाग रहे हो। अरे गलत क्यों करण लाग रहा सूं? अर तू न्यू कह सै, क्याहें की भी कमी कोन्या। अरे कमी तो तेरे घर में भी क्याहें की कोन्या, तन्नै क्यां में हिस्सा चाहिए फेर? अरे भाई, अपणा हक मानां हां। अक तू म्हारा भाई है, या म्हारी माँ है, वा म्हारी भाभी है, तो आड़ै आवां हां। ना हमनै के जरूरत है रे? आज तै पहले तो न्यू सोचा। जिसकी जिसी समझ देख ले बाबू, तमने जो ठीक। देख रखा है बेटी, तू ना बोलै तो के इसका मतलब मैं भी कोन्या बोलूंगा? ये मन्नै सब किमे भाळ गया सै, मेरा दिमाग खराब करण की कती जरूरत नहीं सै। मैं न्यू सोचूं था कोई बात ना, सब किमे थारा ही सै, लेकिन यो काम आज मन्नै करणा पड़्या, नहीं तो मेरे मरे पाछे तम इन छोरियां की दोनों की कती बेकदरी कर दो है। जाणू हूँ मैं अच्छी तरियां। अर जा किसे नै फैसला मंजूर नहीं है ना, अर तो इब बता सकै है, भाई, तेरा हक छोड़ के तू जा सके है, अर भगवान तन्ने मेहर आंती हो इसकी, तो तेरा हक छोड़ के तू भी जा सके है। जरूरत नहीं है मन्ने थारी दोनों की, लेकिन इन दोनों बेटियां का हक इनने मिल के रहेगा। बता दिए थारी। माँ, ये बणी जिदण की कोई जरूरत ना मेरे बापू गैल। ठीक सै के? नहीं तो जांदे रहांगे कती ए। फुट्टी कौड़ी भी हाथ नहीं लागेगी अपने। दिखण लाग रहा मन्ने वो तो। है ना? और वो भी नाम नाम तो चढ़ेगी इनका जमीन है, कौन सी लेके जाएंगी? बात चुच्चा करते रहोगे टाइम टू टाइम, तीज त्योहार पुगा देंगे, आड़े रह जाएगा सबकी में। ए, नू तो छोरी ठीक सै, मैं ही गलत समझा करती इन्ने, ये कुछ ना लेके जावे। और दिल का काला तो तेरा बाबू भी कोन्या है, बस म्हारी सोच काली हो रही है। कोई ना संदीप, के सलाह है तेरी? सलाह या है माँ, घणे दिन पाप कर लिए, इब पश्चाताप करण का टाइम आ रहा है। इन छोरियां का जो भी बना है ना, वो आपां ने टाइम टू टाइम करना चाहिए, जिब्बे इज्जत बनी रहेगी अर जिब्बे ऊपर जाके जवाब देण जोगे हो जावांगे। ठीक सै बेटा, थारी राजी में मेरी राजी है। जो पाप कर रखे हैं उनका प्रायश्चित तो करना पड़ेगा। अर तू भी संभल जा। अर माँ, ये बुन सागिया तभी ऊपर मान। हाँ बेटा। ले, मैं उनकी तैयारी करती हूँ माँ। हाँ चल ठीक है। बाबू, तम तो चले गए मन्ने छोड़ के, इब मेरा कोई कोना। अर उरे मेरी सासू ताने मारे जा है, राम ने एक भाई भी ना दिया, जो बार त्योहार घर ना आ जा रे। भगवान किसे भाण ने बिना भाइयां की तो ना राखिए। सुनीता। ओह, हाय बेटा। देख, रोए क्यों है? क्या बात होगी? सुनीता, क्यां तै रोवे है? हंसण कोन्या के तेरी? ना, मैं ठीक हूँ। तो क्यों रोवे? क्या हो गया? वो मामी आ रही थी कोथली लेके, तो माँ मेरे ते सुनाने लगी कि तेरा भाई कोना, कोथली कौन ले आओगा? मैं ल्याई कोथली, भाई ना तो क्या हो गया? बड्डी भाण तो सै तेरी। हाय सालू। मौसी राम राम। राम राम, तू कोथली ले आई? और कोथली तो आनी थी। हैं, तीज त्योहार की कोथली नहीं आओगी तो सही कहो है बेटी, भाई नहीं हो तो बाण भी तो ल्यावे है कोथली। ए ले मौसी। हाय। ठीक सै, चारों थारी बाणां के सूट सै। ठाडा बैग भरी। इनके देवरानी जिठानियां के सूट सै। हाँ। घेवर सै और मिठाई सै। सही है। मेरे हिसाब तो सारा ले आई मैं। और क्या ना कसर छोड़ देती। जांदी तारी मान कर जाएंगी। सियाणी है बेटी न्यू तो तू। तेरा आगे के छोरे करेंगे। माँ, लेण देण पर मर रहा है तू तो। कसूती नीत डिग रही है तेरी तो, है ना? नू नहीं बोल्या करें अपनी सासू ने। और क्यूकर बोल्या करें बेबे? खुद की भाभी आई, दो सूट लेके आई, उससे पर जात दिखा रही थी अक मेरी भाभी दो सूट ले आई, मेरी सासू के सूट ले आई। उड़ै मेरी इतनी बेइज्जती कर दी इस लुगाई ने, कोई हद ना। सुनीता, तू तो नुए दुख ठा री है, तेरे भाई कोनी, या तो वो मेरे भी आवे जणू तीज त्योहार ना हो तो आवे। तेरे तो बेरा क्यों याद आवे है? क्योंकि तन्ने तीलां की जरूरत है, रुपयां की जरूरत है। याद तन्ने नहीं, याद तो हमने आने चाहिए। सुनीता, जो भी बात सै, सासू आखिर तेरी, तन्ने नू नहीं बोलना चाहिए। अर मौसी, एक बात बताऊं, सब तै मोटी गलती तो थारी है, घर के बड्डे हो, हैं? अरे सासू तो मेरे भी है, कद्दे बेचारी नू कोन्या कहे तेरे तै नू कोनी आया, नू कोनी होया। हमेशा तीज रहे, त्योहार रहे, अपने धोरे तो सूट सिमाओगी, कदे मन्ने नू महसूस ना होण देती अक मैं बिन भाइयां की बाण सूं। अरे तन्ने तो अपनी बेटी की ढाल राखणी चाहिए। बेटी, बस न्यू पड़ोसणां के सीधे सुना रे कोथलियां ने, बस मेरे भी न्यू हो जाए, मेरे बेटे के भी साले होंदे तां आंदे। ओहो, मजबूरी का कोई हल ना होंदा मौसी। आगे तो सीधे भी आवेंगे, कोथली भी आवेंगी। खबरदार सै, मेरी भाण तै कुछ मत ना कह दियो। कोई नहीं बेटी, गेला कह दी उसने माफ कर, और आगे कोई नहीं कहूँ, या मेरी गलती थी। चल, चाय पानी बना दे तेरी बाण खातर।